अलावा का काम करथो, एला भी बता दो। कलाकारी के अलावा मोला काय नहीं यार भैया, सीखे तियाना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे, बरदी गे। ओ मन भजो गणपति गणराज विपत कलेस कटे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलुष कटे। ये कुमति नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। बरसे फूल बड़ पसंद करथे आज भी। तो लहर मारे लहर बुंदिया सगरो जमाना गोरी झाम डारी। लहर मारे कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कजरेरी मोरे मैना, सवरेंगी ना रे सुबना, कइसे दिखत हे आज। तोर पथरा जवानी पानी म उफलाय रे, कभू एती बोहाय, कभू ओती बोहाय। तोर सुरता, सुरता मया के समा जाही, तेमा का होही। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी, होय रे, होय। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास हे कि हमर जतक भी छत्तीसगढ़ के लोक कलाकार हे, लोक कलाकार, ओकर मन से निरंतर आप मन ला मुलाकात, गोठ बात करत रथन, ओकर मन से जानकारी लेत रथन कि कला के अलावा हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ह का का काम करथे अपन जीवन यापन के लिए, ये सारा चीज आप मन ला जानकारी देवत रथन। तो आज हमन ऐसे कलाकार हे, जेकला आप मन तो चेहरा से पहचान डरे हो कि का नाम हे एकर, जेकर से आज हमन गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस और रुझान कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछथन, जानकारी लेथन। तो संगवारी हो, हमर वीडियो ला पूरा देखो, हमर चैनल ला अपन मया दुलार जरूर बनाए रखो। तो देर न करते हुए हमर सर से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस और एकर रुझान कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछथन, जानकारी लेथन। तो सबसे पहले सर, आप मन ला तो जय जोहार हे। सब झन ला, अउ आपो ला, अउ हम जम्मो सुनइया सखा सहोदर ला राम राम, प्रणाम, बंदगी अउ जोहार हे। अच्छा, हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। धन्यवाद कि आप हमर तक लोगन से मिले के एक अच्छा आइडिया लेके आए हो गोठ बात के माध्यम से। अउ तोहरो मन से निवेदन हे, आशीर्वाद दो हमर लइका मन ला, काबर के बहुत अच्छा माध्यम बनाए हे आजकल यूट्यूब मन ला। दर्शक अउ श्रोता मन से गोठ बात करे के, मन के उद्गार ला रखे के एक अच्छा माध्यम हे। अउ वही माध्यम ले लेके लइका आए हे। तो आवव, कुछ किस्सा कहानी बरोबर जिंदगी जिए हन, वही ल बताबो संगवारी हो। तो आवव। तो सर, सबसे पहले तो आप मन के परिचय बताते हो संगवारी दर्शक मन ला। ऐसे तो बहुत झन जानथे, तभो ल अपन मुखारबिंद से बताते हो कि का नाम हे आप मन के, अउ माता पिता के का नाम हे, एला बताते हो। मोर पिता श्री स्वर्गीय सीताराम जी ताम्रकार, मोर माता श्री गोदावरी बाई जी ताम्रकार। अच्छा। माता पिता मोर रहिन। अच्छा। अउ पुलिस में नौकरी रहिस हे पिताजी के मोर। अच्छा, आप मन के नाम ला बताते हो सर। अउ मोर नाम वैसे तो बचपन में मोला नानुक नानुक कहाय प्यार से, अउ आज भी बहुत मोर मयारुक मन नानुक के नाम से जानथे। अउ बाद में स्कूल जब भर्ती होइस, तब मोर नाम ह लिखाइस तब कुलेश्वर ताम्रकार। ऐसे मोला दाई ददा डहार ले अउ संगवारी मन से नाम मिलिस। सबसे पहले ये बता तो, आप मन ह कला के क्षेत्र में कैसे आहो अउ रुझान कहाँ से चालू होइस हे, एला हमर संगवारी, हमर दर्शक मन ला बताते हो। हाँ, तो उमर के तो मोर 14-15 साल रहिस होही, छठवीं सातवीं पढ़त रहेंव। तो स्कूल ले मोर गुरुदेव मन के घलो स्कूल में गैदरिंग वैदरिंग होय, वही मन में गाय बजाय बर एक किस्सा कहानी ला, चुटकुला वाला नाटक ले लिखा। तो माध्यम स्कूले रहे अउ रेडियो ये दे। ही मन हमर सुनन देखन। सर, के साल के रहो आप मन जब कलाकारी क्षेत्र आत हो? हाँ, वो टाइम में 13-14 साल के रहे हूँ। ते टाइम ले कला के क्षेत्र में रुझान होइस अउ पार्टी मन घलो बने वही टाइम नवा नवा। अच्छा, स्टार्टिंग के बात करन तो कहाँ से होय रहिस आप मन के स्टार्टिंग ह? जैसे रामायण से होय रहिस हे कि डायरेक्ट लोकमंच से होय रहिस हे, एला बताते हो? हाँ, हमर यहाँ इधर मंदिर हे, रामायण होय ज्यादा। अब मोर पिताजी घलो रामायण में मूर्ति उर्ति घलो बनाए अपन काम के साथ साथ। हाँ। तो यही में सब होय। घर में मोर माँ मन ह पुराना दादरा वादरा गवय। हाँ। तेमे, तेमन कान में सुनव बचपन ले, आँखी में देखन दे, मंदिर देवाल में रामायण सही जानव। हाँ। माध्यम रामायण रहिस, तहान बाद में फिर ये डहार आए। हाँ। अच्छा सर, आप मन ह कलाकारी के अलावा का काम करथो, एला भी बताथो। कलाकारी के अलावा मोला काहे नहीं यार भैया, सीखे बर बहुत अकन काम सीखे हूँ, बोरिंग बनाए सीखे हूँ, नल फिटिंग सीखे हूँ, पंचर बनाए सीखे हूँ, साइकिल बनाए सीखे हूँ। हाँ। मगर वो काम कोनो नहीं, मोर कलाकारी में दे कट गई भाई हो। अच्छा, जीवन पूरा कला में ऊपर समर्पित हो। हाँ, अभी भी वही में है। हाँ। तुम्हरे काम आथव, तुम्हरे बर बने हो, समझथव मैं। हाँ। और ये देखे है ना, हाँ। तुम्हर संग गोठ बात करके गा बजा के बने लागथे मन ला। अच्छा। अब वही बूता अभी भी करत हूँ मैं। अब सर, आप मन के सबसे पहले कौन से गाना अच्छा लगा, मतलब सबसे पहले का गाना गाए रहे हो, एला सुनाते हमर संगवारी मन ला। हाँ, सबसे पहली बरसाती भैया रहा है, ते रेडियो में आए रहिस हे, हाँ। यहाँ हमारे स्कूल दिल्ली दरवाजा में, हाँ। तो वहाँ बालक भगवान के 50वाँ वर्षगांठ रहा है, हाँ। वहाँ मोर गुरुदेव उमरे जी रहिन हे, हाँ। वो मन मोला कला साहित्यकार घलो दिखाए, तो वो मन मोला रिकॉर्डिंग करिन बरसाती भैया जी। तो मोर पहली गाना रहिस हे, एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे, बरदी गे हे बरदी चराय बर पहटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गउंटिया, केरा बारी बारी म गोर लेबे वो, केरा बारी बारी म गोर लेबे वो। ये ददरिया रिकॉर्डिंग होय रहिस हे दिल्ली दरवाजा में। आज हिंदी भवन कथन, वहाँ मोर रिकॉर्डिंग होय रहिस हे। तो ये मोर पहली गाना रेडियो में गाए बाबू। अच्छा, बहुत अच्छा है सर, आप मन के आवाज जो वो जबरदस्त है। सर, एकर आप मन संस्था के बात करन तो संस्था में काकर काकर साथ आप मन काम करे हो, ये तो गाए बर गे हो, एला बताते हो। शुरू में स्कूल पढ़त रहन त हमन ह, हमर स्कूले में दू चार झन अउ कलाकार विद्यार्थी लड़का लड़का, हाँ। अउ वैसने डेस्क वेस्क ल घलो बजात रहन स्कूल में घलो। तो पार्टी बनाएन, एक ठी छोटे से पार्टी बनाएन, तेमे कुछु कुछु गाना ला, हिंदी गाना मन ला घलो गान पहली, हाँ। वही मन ला गाना में मोर भुइयां अइसे कहिके पार्टी खोले रहेन। तेमे गान ब्रेड ब्रेड में जान पार्टी वार्टी में गा कोनो में रहिस। वो टाइम ज्यादा नहीं चलत रहिस हे नाचा गम्मत। हाँ। तो सीखे सीखे बर घर डब्बा जोर तिल धर के यही में बैठे रहा। हौ, खंभा तरी लाइट बत्ती बारे लाए, अउ खंभा में लाइट बारे पहली, पांच कंडील में बारती, तहाने डहार आए घूमे बर कंडील बरे। तो ओखर तरी में ही में बरे कंडील, तेमे डालडा के डब्बा ल बजात बैठे रहन। हाँ, तो वही देखे सुने रहिन होही, तो गुरुजी मन घलो हमर वही गवाए स्कूल में, तेला वो फिर रिकॉर्डिंग होइस पहली गाना मोर। हाँ। हाँ। सर, जैसे संस्था के बात करन अभी, जैसे खुमान साव के, ये तो कोई भी कलाकार है, एकर मन के संस्था में काकर काकर, मतलब संस्था में जुड़े रहे हो, गाए बर गे हो, एला बताते हो। सबसे पहले तो हम सोन चिरैया खोली। अच्छा। समझे, हमर मन के सोना भुइयां, सोन चिरैया, लोक यामिनी, ऐसे पार्टी हमी मन खोले शुरू शुरू में। तहन बड़े पार्टी में महासिंह चंद्राकर दाऊ जी आई, सोना बिहान, है ना, तहन नवा बिहान, केदार यादव भैया, बैतल राम साहू, गौरा चौरा, है ऐसे ऐसे बहुत, रजनी रजक के पार्टी रहे, तुलसी चौरा, है, तेमे बहुत अकन पार्टी में मेहमान गायक घलो जान। हौ, बने लागे त बलाए संग में गाए बर। तब पार्टी तब बड़ अकन, बाकी यहाँ हमर तहाने में नवा बिहान सोन चिरैया ल लेके बाद सोना बिहान हमर दाऊ महासिंह चंद्राकर जी, ओखर शरण में गेन, तहान फिर एक लंबा रास्ता कलाकारी शुरू होइस। अच्छा। हौ। सर, आप मन के एक ठो गाना जब अपना कार्यक्रम चालू करथो, स्टार्टिंग में गणेश वंदना करथो, यहू मनो भजो गणपति गणराज, वो गाना ल हमर संगवारी मन ल सुनाथो। हाँ, यहू गाना गुरुदेव लक्ष्मण मस्तुरिया जी के राइटिंग में, और शुरू करे में बड़ अकन गाए हन वैसन तो, तो रिकॉर्डिंग में घलो यहू गाना मन होई, पहली घांव बम्बई रिकॉर्डिंग में गेन, तो ओखरो श्री गणेश यही गाना मन से होइस। काबर के कोई भी कार्य, मंगल कार्य भगवान से तो यही गाना मिलिस, तो ओला बस सूर्य जी लिखिन, गाए बर मिलिस, खुद गाए रहिन हे। अभी हमन गाथन महादेव हिरवानी में, ओकर चेला मन सब। तो अहो मन भजो गणपति गणराज, विपत कलेश कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। ये कुमति कलुष कटे, कुमति कलुष कटे, कुमति कलुष कटे। अहो, अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, शेष शारदा गुनी गुन गाई, गुनी गुन गाई जी गुनी गुन गाई, गुनी गुन गाई जी गुनी गुन गाई। गज कस सूंड़ पेट बड़ भारी, गावत ध्यावत यहि बिध चारी। अरज कर जोरी ओ गणराज, विनय कर जोरी ओ गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज लाजवाब है, एकदम मन गदगद हो गे। जे मैं आशा करके आय रहेंव, ये गाना ल गवाहूं करके, वो आप मन गाए हो, बहुत अच्छा लगिस हे। सर, एक ठो का अपन के, जैसे कि आप मन यहाँ तक आए हो कलाकारी क्षेत्र में, एकर आधार, एकर गुरु कोन ला मानथो आप मन? पहले गुरु तो दाई ददा हरे बेटा। हाँ। हाँ, फिर तो बड़ गुरु मिलिन। अच्छा, कलाकारी के गुरु कोन है? हाँ, कलाकारी मोर गुरुदेव रहे लिखे बर। पहली ड्रामा वामा लिखन, डांस करंव, ड्रामा लिखंव स्कूल मन में, गैदरिंग मन में। तो प्रीतराम उमरे गुरु जी रहे, के के चौबे जी सर जी रहे, अउ हमर नाटक में घलो काम करे हमर गुरुदेव मन शुरू ले भाई। हमर सिखइया, संगीतकार, हमर सब गुरुदेव रहिन, स्कूल टीचर प्रायः। अच्छा। सुने? तो हमर पाठशाला वो सब कलक घलो गुरुदेव मन ही रहे। तो यो गुरु मन में फिर बहुत गुरु मिले, जेमे गाय बर, नाचे बर, मंच के प्रस्तुति बर, तेमे हमर गुरुदेव महासिंह चंद्राकर जी, है ना, राम हृदय तिवारी जी, बने बड़े डायरेक्टर हैं, बड़े फिल्म विल्म घलो करेन तेमे। तो बहुत अकन गुरु हैं बेटा। अउ उही मन ये दे ठोक पीट के मांदर, माटी के मांदर ल ये बनाए हैं कुलेश्वर ताम्रकार। अउ ये दे तुहर मन के, हमर मन के काम आते छन रे भैया आज भी। अइसे गुरु मन के आशीर्वाद आज भी काम देथे। सर, आप मन के जैसे कि बचपना के बात करन, तो बचपना कैसे बीते आप मन के? जैसे कि कई झन कैसे कलाकार रथे कि बहुत गरीबी से भी उबर के कैसे बड़े कलाकार बने रथे, वैसे आप मन के मतलब जिंदगी में, आप मन के बचपना में ऐसे दुख तकलीफ होही, तेला बताते, हमर संगवारी मन ला शेयर करते हो। हाँ, सब दुखी आदमी हन संसार में आए, तो वो टाइम तो बहुत अउ छीछालेदर रहे, गरीबी, भुखमरी, बेरोजगारी ज्यादा रहे, अउ अकाल घलो परे, हैं। तो वो युग, ओला, वो कहो ना, 1957 से मोर जन्म है। अभी यदि 12 तारीख आई तो 12/6/57 मोर जन्म दिवस है। तो वो टाइम के बदलाव और वो टाइम के युग ल बतान तो बेटा बहुत दुखदाई घलो रहिसे। और हमार तो काहीं नहीं, न खेत न खार, न नौकरी न चाकरी। बाप जी पुलिस में रहिन हे, वहू 12-13 साल की उम्र रहिस तो खत्म हो गए। तो पेंशन ओखर मिले सरकारी, तेमे गुजारा चले। हो, तेमे दाई बेटा दू झन रहान, बड़े भैया भी नौकरी लगे ती बाहर चल दिस, माँ बेटा रहान ही घर में। तो ओखर सन सब जिए के अंदाज ल सीखेन, है ना? और सर, आप मन के एक ठो गाना चलत रहिस हे, जैसे सीमा कौशिक के साथ गिरे हो, तो सीमा कौशिक के साथ के साल तक आप मन काम करे हो, एला बताते हो? काम वाम तो नहीं करेन, काय पहली वो टाइम बहुत अच्छा अच्छा गायिका मन है, अच्छा मोस्ट मोस्ट गायिका मन शुरू शुरू में। तो कैसेट बने ना, तो प्रचार बर की मोला धरे। भैया सन गाथे ते कैसेट मन चलथे, इसी गीत के लालच में गाए। हाँ, हाँ। प्रायः मोर सन अइसने होय। हाँ। प्रोग्राम में तो नहीं जाव आऊं इधर। हाँ। वो कैसेट वैसेट बने ना, तो कैसेट ला चलाए बर की कंपनी वाले मन संग में ये मन सब करें। हाँ। हाँ, और ये देखो ना, कोनो मेरे एक दू जगह गे घलो होबो, बाकी मैं अपने मंच में ज्यादातर रहे हूँ काका। और महासिंह चंद्राकर या ये देख हमर लोरिक चंदा वगैरह ड्रामा रहा, ये मैं अपने पार्टी में ज्यादा फिल्म विल्म घलो लोकरंग बनिस तहाने, ओकरो अंदाज लो वो टाइम ले शुरू ले। और दुख भरेच रास्ता रहिस हे, आज भी कुछ नहीं है मोर करा। और नौकरी चाकरी, खेत में खार, बैंक बैलेंस, गाड़ी मोटर कुछ नहीं है। अच्छा। आज भी। सर, अपना जब रेडियो में अपन गाना सुने, वही गाना के अपना गाना मतलब इंटरेस्ट होइस हे बोले हो, तो ऐसे कौन से गाना सुने रहो रेडियो में ते मन ला रुचि होइस, मतलब संगीत का, कला के पीछे में आए के? ये बताए ना, पहली पुराना ख्याल, खंजेरी, बांस गीत, ये मन चले। बरसाती भैया मन गाए, कोदू राम वर्मा जी गाए, बैतल राम साहू भैया, केदार यादव मस्तुरिया जी, यही मन तो सब गुरु हैं सुने वाला। और बाद में मोर संजोग अच्छा बनिस कि उही गुरु मन ह मोर आगू में मोही ल गवाए बर गाना लिखिन। ये मोर सौभाग्य रहिस हे गुरु मन संग। वैसने गायिका मन घलो, हर अच्छा गायिका मन, चाहे सीमा कौशिक होय, ममता जी होय, कविता जी होय, निर्मला जी होय, ठाकुर जी होय, रजनी जी होय, ऐसे पुष्पलता कौशिक जी होय, ममता जी, साधना जी, ऐसे बहुत अच्छा अच्छा गायिका मन हमन गायन कैसेट में। और सर, एक ठोक आप मन के गाना बहुत चलथे, बहुत वायरल होइस हे, जब गाए रहे हो, नाच नचनी झुम झुम झमाझम, नाच नचनी, वो गाना सुना। ये बताए ना, ये गाना हा हमर बम्बई रिकॉर्डिंग वो टाइम। अच्छा। कैसेट के बाद नवा युग आइस, हाँ। तब प्ले रिकॉर्ड बने। हाँ। तब बम्बई कंपनी हमर, ये दे, खुबान सर संगीत निर्देशक में मस्तुरिया जी गीत के दू कैसेट बनाए बर, तेमे आठ ठी गीत मोला मिलिस। तेमे लहर मारे लहर बुंदिया, कैसे दिखत हे आज उदास, और ये बेंदरा नाच वाले, ये दे, ये दू चार गाना ला मोला अच्छा चलिस हो, आज भी ओला सुनथे लोगन। तो वो गाना हा मोर लक्ष्मण मस्तुरिया जी गुरुदेव के लिखे बेंदरा नाच, देवार गीत कथन। अच्छा। तो ओला ही में बेंदरा नाच आय, त ही सुने रहे हों, त ही बताए रहे हों, त ही गाना लिख दिस। अच्छा। और मोर संजोग बस उही गाना ल बम्बई में रिकॉर्डिंग में गाए बर पड़िस। हाँ। और संगत घलो उंखर मिल गे मोला। हाँ। केदार यादव, मदन शर्मा, खुमान सर, और खुद गुरु मन मोर संग में रहे, मैं लइका रहे हों टाइम। हाँ। तब खेलौना खेलौना मुही ल गवाइन। हाँ। तब उही देवार मन गाए, हाँ। ठठा ठठा, किसी ने बता रहे हों, इसने लिखी तब गाए। हाँ। तब वो गाना ऐसे गाए मोला, हाँ। तो वहाँ जानी बाबू आए रहा है, कव्वाल, हाँ। तेन हा गाए सिखाइस, इसको ऐसा गाओ बेटा, तो और अच्छा लगेगा गा। और कव्वाल बहुत बड़ी। हाँ। वहाँ सैंडविच वगैरह खिलाइस, और ये लड़का अच्छा गा रहा है, हाँ। इस गाना बढ़िया गाओ, इसी की आशीर्वाद हो देनी। हाँ। तब वो गाना ल गाए, हाँ। तो वो गाना बोल रहिस हे, हाँ, हाँ, चला धिया के दरबार में नाचा दिखा दे रे बेंदरा। मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे, मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। ओ नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी, नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। बरसे तोर पाँव तरी रुपया टनाटन वो नाच नचनी। ये नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी। देखे इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। काट चांदी भरे जुवानी चकाचक वो नाच नचनी। नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी। नाच नचनी रे झुमा झुम के झमा झम नाच नचनी। तो ये देवार गाना ये मिलिस। अउ एक ठी कर्मा मिलिस। अउ वो बड़ पसंद करथे आज भी। तो लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारी। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारी। ये लहर मारे, लहर मारे, मारे लहर, लहर, लहर मारे लहर झुमिया, सगरो जमाना गोरी झाम डारी। जगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। काया माया भारी हवे, उमर हे नदान, ये नवन नाचे। तो ये लहर मारे लहर बुंदिया मिलिस दूसरा गीत। अउ एक ठी गाना रहे, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कजरेरी मोरे मैना, सवरेंगी ना रे सुबना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना। अइसे अइसे गाना मन ला गाए बर मिलिस। अउ अइसे बहुत अकन, तेमे ये गाना मन ला बड़ पसंद करथे आज भी बाबू। बहुत अच्छा लगता है सर, आप मन के जब आवाज सुनथन ना, रेडियो वगैरह में या तो यूट्यूब मन में देखत रहथन, तो आप मन के आवाज ला बहुत जबरदस्त लगथे। सेम आप मन के एक ठोक हे, महादेव हिरवानी हे, अब आप मन के आवाज ला सेम हमन देखत रहथन यूट्यूब में। कोई मोला एक झन बोलिस हे कि ये काकर आवाज हे करके, तो मैं पहचान नहीं पाओं आप मन दोनों झन के आवाज ला। वही बताए ना, हाँ। काबर हमर लेखक, कवि एके, संगीत एके, अउ मंच घलो उही चंदैनी गोंदा के महूँ बताए ना, प्रोग्राम में भले नहीं गए हूँ, एक दू ठन में हम आए हूँ, बाकी उहाँ के ठाट, उहाँ के रिवाज, उहाँ के संगीत सजाए के ढंग ह हमरे स्टाइल में रथे। अच्छा। और डांस हो घलो एक अलग रूप दिखथे हर मंच के। अब तो वही गाना मतलब नाना प्रकार के रूप में घलो देखे सुने मिलथे, मगर जो एक बार बन गे बेटा, ओखर ठाठ ह वइसने रही। अच्छा। हाँ। सर, आप मन के जब, मतलब, सबसे पहले एक ठो गाना निकले रहिस हे, सीमा कौशिक के साथ गाए रहे हो, बात रहिस हे वो कैसेट हरे बहुत। काबर जादू डारे का वो मोर दीवानी, मतवारी नैना मा जादू डारी, काबर जादू डारे का वो मोर दीवानी, कजरारी नैना मा जादू डारी। फोरे ल नरियर, फेंके ल बन में वो, फोरे ल नरियर, फेंके ल बन में वो, मोर जाते ला बिगाड़े रे बैरी, ए तोरेच सगवे वो, ए तोरेच मन में करे मोर दीवानी, कजरारी नैना मा जादू डारी। अउ दू तीन ठी अउ गा रे। गजब हाले डोले वो तोर नाक के नथनिया, हाले वो डोले। ये एक ठन अउ रहिस हे। हाँ। तो आप मन के जब अपन गाना गाथो तो सबसे ज्यादा गाना अच्छा, कौन से गाना अच्छा लगथे आप मन ला? देखो भैया, कलाकार हन हमन, हर गाना दिल से गाथन। अब एक कलाकार हूँ, शब्द में घुलथन। अउ हर गाना मोर प्रिय हे, तभे दिल से गाए जाथे। है ना? एकदम प्रिय, तब सबे गाना हे तो प्रिय, तभे अच्छा लगथे लोगन ला। हाँ। दू चार ठन अइसन हे, जेला हमो मन ला अच्छा लगथे, जब बहुत ज्यादा गाथन। तो सुनेच मन के गीत हे, है ना? जैसे तोर पथरा जवानी, पानी म उपलाय रे, कभू एती बोहाय, कभू ओती बोहाय, तोर पथरा जवानी। रूप रंग तोर नोहे, तेमे अतेक नखरा, रूप रंग तोर नोहे, तेमे अतेक नखरा, गरब अउ गुमान मा गिरबे मुड़ भसरा। एक दिन जवानी हवा में उड़ जाय रे, बानी वाली के बानी पानी मा बुड़ जाय, तोर पथरा जवानी। हैं? अइसन सुने सुनाए के लिए तब बड़ अकन गाना हे। हाँ, कब तोर सुरता, सुरता मया के समा जाही, तेमा का होही। मीठ तोर बोली ल पढ़ के रे सुवाना, सुना जाही, तेमा का होही। कब तोर सुरता, सुरता मया के समा जाही, तेमा का होही, कब तोर सुरता। वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। सर, एक ठो आप मन के गाना आ रहिस हे, पनिया भरन के करके बहाना, वो गाना हमर संगवारी मन ल सुनाते हो। हाँ, ये कृष्ण लीला बनाइस। हाँ। बोरे कहानी रहा है, हाँ। लीला लिखे के कैसेट में। हाँ। तो सीमा कौशिक ल केहेंव नोनी, हाँ। बने काम करबे ते दे लीला लिखे हों। हाँ। तेबे लीला, कृष्ण लीला बनाए। हाँ। रोल वोल घलो करे नारद वारद बने के। हाँ, हाँ। हाँ। तो वही में वो गाना राधा कृष्ण वाले, वो फिल्मी टोन में बने रहिस हे, पुराना गाना के टच में। हाँ। हाँ, तो राधा कृष्ण के बनाए के तेला ओला फिर लिखे। तो पनिया भरन के करके बहाना, मोर बर थोड़िक बोझा उठाना, राधा ओ राधा, पनिया भरन आना रे। राधा ओ राधा, जमुना के तीरे आना रे। अब न सुनंव मैं तोर बहाना, कान्हा मोला झन बिटोना, कान्हा रे कान्हा, बांसुरी अब झन बजाना रे, कान्हा रे कान्हा, बांसुरी अब झन बजाना रे। ये वाली गाना राधा कृष्ण के प्रीत के बोली भाखा के ददरिया के रूप ये मैं लिखे रहेंव कृष्ण लीला। हाँ, बहुत अच्छा लगथे सर, आप मन सुने रहथन ना, जब जन्माष्टमी वगैरह होथे तो गाना बहुत चलथे वो ना, रेडियो कैसेट वगैरह में, तो ओला सुनत रहथन हमन ह। सर, जैसे कि आप मन कलाकारी के अलावा, लोकगीत वगैरह के अलावा आप मन रामायण वगैरह भी जात हो, तो रामायण इसे कौन सा पार्टी से चलथे, कौन सा संस्था से चलथे, बता। पूछे, अभी 10-11 साल हो गए, उमा शंकर मानस मंडली हमर पार्टी चलथे। ये तेहन ना, हमन दक्षिण कौशल प्रदेश प्रचार अउ छत्तीसगढ़ी बोली भाखा के प्रचार ही करथे हमर रामायण ह। तेमे हमर भजन कीर्तन में घलो हमर छत्तीसगढ़ी प्राय गाना मन के भजन बना देहन, वो गाना मन ला गाथन। अउ ये संगीत के तो कोई रूपे नहीं है बेटा। हाँ। अच्छा लगत हे, राम कृष्ण जोड़ देथे, गीते भजन बन जाथे। ये दे एक ठन ला बना देव ना, वो तो सुरता में मन भौंरा गुनगुनावत रहिथे वो। ये ददरिया ला राम जोड़ देव, तहान वो भजन बन गे। वो मैं गाता हूँ रामायण में। एक गाता हूँ, काठक सुना। तो तोरे सुरता में मन भौंरा गुनगुनावत रहिथे राम। तोरे सुरता में मन भौंरा गुनगुनावत रहिथे राम। पांखी बांधे जीव आकाश उड़ावत रहिथे ना, हरि जीव उड़ावत रहिथे राम। तोरे सुरता में मन भौंरा गुनगुनावत रहिथे राम। का बसती का बंजर झाड़ी, का नदिया पहाड़, प्रभु जी का नदिया पहाड़। तोर भक्ति मा मैं हों दीवाना, किंदरा खारे खार, प्रभु जी किंदरा खारे खार। दर्शन बिना जीव जोनी हा दुख पावत रहिथे ना, हरि दुख पावत रहिथे राम। तोरे सुरता में मन भंवरा गुनगुनावत रहिथे राम। ऐसे ऐसे गाना भजन बना दे, वो हम सुनते हैं। वाह सर, क्या बात। वाह, क्या बात है सर। ऐसे तो बहुत टाइम हो जाही सर, आप मन पूरा दिन ह बीत जाही लगथे, आप मन के गाना बर अतना अब दिन बादर आत हे तो तहू ल पूछना चाहिए। हाँ। काबर खेती किसानी के दिन बादर, पानी बादर थे, अब हो दिन बादर आत हे। हाँ। तो हमर किसनहा भाई मन सुना सुनाही। हाँ। तिखरो मन बर कुछ गोठ बात ढीलबो कि नहीं ढीलबो भैया? हाँ। काबर खेत खार के सकलई निंदई कोड़ई अभी शुरू हे। हाँ। अब मातेश्वरी प्रभु की कृपा होही त अच्छा पानी गिरही, किसान मन, हमर सुनइया मन, हमर धरती किसाने का हे। हाँ। अउ किसान जवान ज्ञान विज्ञान जो अनुसंधान डहर चलत हे हमर संसार। हाँ। तो सबसे पहली बात कि अपन धरती, अपन माटी, अपन जन गण मन खुश हे, अउ हमर भुइयां के भगवान खुश हे। हाँ। तेखर बर हम मनाथन सुखी। हाँ। अउ तभे ते उही मन के जुड़ाए सिकराए बर कर्मा ददरिया सुआ पंड़की जस जवारा आइडिया बनाए। अपन कर्म ला करे के बाद जुड़ाए सिकराए बर किसान होही थिराए बर सुनथे गीत संगीत ला। तेखरे ल टटोलत रथन, कते गीत में, कते गाना में ओखर मन ह शांति पाए। तो अच्छा दिन आथे, बादर पानी मातेश्वरी छत्तीसगढ़ महतारी कोरा ल हरियाहू किसान भाई हो, सुनइया जगइया हो। अब हम तो ही कबो, करिया बादर पीटथे मांदर, नाचे झमाझम पानी, ये दे आगे किसानी। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी। बुड़ती डहर ले वो दे उठे हवे मेघवा, पवन देवता ह घलो गावत कहरवा। पाना बिरझन के हाले, घर ले कमेलिन चले, पाना बिरझन के हाले, घर ले कमेलिन चले, रेंगत हवे लकर धकर देरानी जेठानी, ये दे आगे किसानी। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी। करिया बादर पीटथे मांदर, नाचे झमाझम पानी, ये दे आगे किसानी। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी। होय रे, होय रे, होय रे, ये दे आगे किसानी। अइसन किसान भाई मन बर धरती माता सन गोहार करथन अउ तुहू मन ल नमस्कार करथन कि आज के दिन ला तुहर बने बनाए रखे, आने वाला कल बढ़िया रहे। हम तुम ला मिलाए बर, गोठ बात बर हमर यूट्यूब वाले ला आशीर्वाद जरूर दो भैया। का का नाम हे तेला घा फिर मांग ले भैया आशीर्वाद रूप में कहूँ। जी। वाह सर, क्या बात है, अपन के जो संगवारी मन ला हमर संदेश देहो। सर, जैसे कि नवयुवक, आजकल के नवयुवक मन कलाकारी के क्षेत्र म हे, जैसे छोटे हे तो बड़े कलाकार हे, ये मन ला ऐसे का संदेश देना चाहू, एला हमर संगवारी मन ला बताते हो। देखो, कलाकार कोई छोटे बड़े नहीं है, ये तुम्हारे कर्म के ऊपर निर्देश करता है, है ना? तुम्हारा जिस चीज में, लेखन में, वादन में या नर्तन में, जिसमें भी तुम्हारा योगदान है, जो भी आता है, उसको दिल से करो, ईमानदारी से करो। गुरु का सहयोग लो, मित्रों का सहयोग लो, पार्टियों में जाओ आओ, तो इससे मन का भ्रम भी दूर होगा, जानकारियां भी मिलेगी और आने वाला कल बहुत ही सुंदर है मेरे दोस्तों। हंसते खेलते और गीत संगीत की दुनिया है हमारी, क्योंकि आदमी हंसते खेलते रहता है, वही तो सुख पाता है और वही अच्छे जीवन के लिए हम नाचते और गाते और गुनगुनाते हैं। तो आने वाला कल शुभमय हो। आप सबो ल घलो भगवान के शुभ आशीर्वाद, आप सब पे भगवान भोलेनाथ कृपा करे। और आने वाला कल तुम्हार हाथ में संगवारी, जो भी करो लगन से करो, ईमानदारी से करो। अच्छा सर, एक तो ये बताता हूँ, जैसे कि अभी के गाना और पुराना जो गीत चले, गीत मतलब गाए, जो रचना कार्य करे, ओमे का अंतर देखथव आप? बहुत अंतर है। का युग के साथ बताए ना, कालखंड के युग के साथ बहुत बदलाव होइस। हमन के कंडील चिमनी बत्ती के पढ़इया न बेटा, यहाँ लाइट में अब जगमगात हे। गांव गली अंजोर हो गे, होशियार हो गे, और हर जगह होशियारी हो गे, सब जगह। हाँ। और उजियारे हे, कला साहित्य संस्कृति, धान चाउर ही नहीं, यहाँ कला साहित्य घलो, संस्कृति घलो उपजथे, पल्लवित होथे। तेकर दे जन जन तक पहुँचाए बर तुमन दे बीड़ा उठाए हो कि हमर छत्तीसगढ़ के माटी, बोली, भाखा, कला, साहित्य, संस्कृति जिंदा रहे। हाँ, अउ अइसने थोड़े हमर धरती जी, बड़े भाग मानुख तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। वेद पुराण जेकर गाथा गात हो, जिहाँ राम के चरण पड़े हो, ज्ञानी संत महात्मा बलिदानी मन के धरती है। अब हम मन वही बूता करत हन, अपन धरती माटी बोली भाखा पहिनावा ओढ़ावा, कला साहित्य संस्कृति के प्रचार ही तो करत हन हमन। जेकर बर बहुत बहुत धन्यवाद आप अउ हमला मिलाए बर, दर्शक संग गोठ बात करे बर। मोरो आप मन से सब हाथ जोड़ के विनती है, ये बहुत अच्छा माध्यम के हो ना, आप मन से दिल के मन के उद्गार रखे बर ये लइका मन जो भी यूट्यूब में देथे, आप मन ला जरूर सब्सक्राइब करना है, आशीर्वाद देना है कि ज्यादा से ज्यादा लोगन तक ये हमर प्रचार प्रसार हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, नमस्कार। तो संगवारी हो, हमर सर से गोठ बात करेन, तो आप मन ला कैसे लागिस वीडियो, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ आगे हमन अगला कलाकार से जल्दी से जल्दी मिलबो। सर, हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू? हाँ, ये तो कहियो ना, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हो भैया। का नाम तुम्हारे चैनल के? सीजी योगेंद्र साहू। सीजी योगेंद्र साहू जी, आप मन ला जनता के आशीर्वाद मिलही। अउ मोर कहियो ना बेटा घलो हे, वो ह कुछ कार्य करथे, 10 मिनट ओखरो परिचय मोर संग तुम्हार माध्यम से हो जाए, यही मैं रिक्वेस्ट करत हूँ तोर से नहीं। ठीक है सर, फिर तो संगवारी हो, हमर सर से गोठ बात करेन, तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ अपन मया दुलार जरूर बनाए रखो। तो अगला कलाकार से जल्दी से जल्दी आप मन ला मुलाकात करवाबो, भेंट करवाबो। तब तक के लिए इंटरव्यू यहीं विराम देते हुए अपन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। जय जय श्री राम।